તમારા મિત્રો દોસ્તોને શેર કરો તો લઈએ પેલું ચિત્ર કે સંગસંગ જેનું સ્વ વિદ્યાર્થી મિત્રો નવા અભ્યાસક્રમ પ્રમાણે છે જે નંબરના પેજ ઉપરથી શરૂ થાય છે બરાબર તો પેલું ઇકાઈ ચિત્ર કે સંગસંગ તો પ્રશ્ન એક અ ચિત્ર કા અવલોકન કર કે પ્રશ્નો કે ઉત્તર દીજીએ તો પેલું ચિત્ર મેં કોણ કોણસી ક્રિયાએ હો રહી હૈ तो साइकिल की दुकान वाला साइकिल के टायर में पंप से हवा भर रहा है एक गुब्बारे वाला गुब्बारे बेचने जा रहा है गुब्बारे हवा में उड़ रहे हैं। एक कुंजड़ी सब्जी बेचने वाली टोकरी में सब्जियां लेकर उन्हें बेचने जा रही है एक कुत्ता रास्ते में लेटा हुआ है दुकान के डंडे पर तोता बैठा है सड़क पर एक व्यक्ति बाइक पर बैठकर जा रहा है बाइक के पीछे एक रिक्शा जा रहा है जा रही है रिक्शे में एक यात्री बैठा है રિક્ષે કે પીછે દો કારે, હૈ સડક પર એક મોચી સામાન કે સાથ બેઠા હૈ દેખ રે તો વિદ્યાર્થી મિત્રો બહુ બધી કમેન્ટ છે કે સર ગણિત છે વિજ્ઞાન છે સમજાતું નથી તો મિત્રો ચિંતા ન કરો જય દ્વારા સરસ મજાનું ગણિત સંપૂર્ણ અભ્યાસક્રમનું સમજાવવામાં આવેલું છે એક એક દાખલો ફેનિલ સર દ્વારા સંપૂર્ણ વિજ્ઞાન સમજાવવામાં આવ્યું છે

જુદા જુદા જિલ્લાના પેપર ને સમજૂતીના વિડીયો પરીક્ષાના સમયે એકમ કસોટીની સમજૂતીના વિડીયો સ્વ અધ્યયન પોતીની સમજૂતીના વિડીયો પીડીએફ ગૂગલ પ્લે સ્ટોર કે જ્યાંથી તમે ગેમ ડાઉનલોડ કરો છો તો ત્યાં જઈને ડાઉનલોડ કરી લ્યો ઓપન કરશો પેજ ખુલેમાં તમારા મમ્મી કે પપ્પાના મોબાઈલ નંબર નાખો સેન્ડ ઓટીપી કરો ચાર આંકડાનો ઓટીપી નાખશો એટલે આ પેજમાં પેડ કોર્સમાં ધોરણ પ્રમાણે જુદા જુદા પેડ પ્લાન એક્ઝામ પેપરમાં પેપરો ત્રણથી બારમાં ત્રણથી બાર ધોરણના વિડીયો એમાં તમારું ધોરણ સાતમું પસંદ કરવાનું ત્રણથી બાર ધોરણ છે એટલે તમારા મિત્રો દોસ્તો સગા સંબંધી બધાને જાણ કરજો સાતમું ધોરણ પસંદ કરી વિષયમાં જઈ પાઠવાય વિડીયો જોઈ શકો અથવા શાળા મિત્ર છે જ એમાં પણ ધોરણમાં જઈ પાઠવાય જ વિષય પ્રમાણે તમે વિડીયો વેટ ડિજિટલના જોઈ શકશો બીજું હિન્દી મેં લિખીએ ફુગ્ગો ગુબારા साइकल साइकिल थामलो खंबा सागबाजी वाली कुंजड़ीन पोपट तोता कुत्रो कुत्ता गुब्बारे हवा में क्यों उड़ रहे हैं तो गुब्बारे हवा में उड़ रहे हैं क्योंकि उनमें गैस भरी हुई है चित्र में कुत्ता मुंह लटकाकर क्यों लेट गया है तो चित्र में कुत्ता मुंह लटकाकर लेट गया है क्योंकि वह आराम कर रहा है जो तमारा बधा विद्यार्थी मित्रों ना साथ सहयोग थी अपनी चैनल दिवसे दिवसे आगे बढ़ती जाए એટલે વિદ્યાર્થી મિત્રો તમારે માટે આપણે કંઈક નવીન કર્યું છે કે પહેલાં આપણે જાતે લખતા હતા ને આવી રીતે હિન્દીમાં પણ હવે થોડોક ફેરફાર કર્યો છે એટલે કે ટાઈપિંગવાળી વસ્તુ જ આપણે તમને આપીએ છીએ જેથી કરીને તમને વાંચવામાં એકદમ સરળતા રહે એટલે ખાસ તમારા મિત્રો દોસ્તો પાસે જઈને સબસ્ક્રાઈબ કરાવજો એટલે આપણે વધુ ને વધુ તમને મદદરૂપ થઈએ કુંજડી સબ્જી બેચને વાલી કહા કહા જા સકતી હૈ તો કુંજડી સબ્જી બેચને વાલી આપણી સબ્જીયા બેચને કે લીએ ઘર ઘર और गली गली मोहल्ले में जा सकती है प्रश्न एक चित्र का अवलोकन करके प्रश्नों के उत्तर दीजिए किराया लगने वाले साधनों के नाम के आगे बॉक्स में खरा का निशान कीजिए तो रेलगाड़ी रिक्शा हवाई जहाज टायर क्यों फटा तो टायर पुराना था इसलिए हवा अधिक भर जाने से फट गया टायर फटने का प्रभाव किन किन पर नहीं पड़ा तो टायर फटने का प्रभाव रिक्शा कारों और मकानों पर नहीं पड़ा सब्जियों के अलावा बिकने वाली चीजों के नाम लिखिए तो सब्जियों के अलावा बिकने वाली चीजों के नाम फल गुब्बारे खिलौने आदि ईंधन के बिना चलने वाले यातायात के साधनों के नाम लिखिए तो ईंधन के बिना चलने वाले यातायात के साधनों के नाम साइकिल रेलगाड़ी बैलगाड़ी घोड़ा गाड़ी प्रश्न अ प्रश्न क्रमांक एक में गए चित्र का आठ दस वाक्यों में वर्णन कीजिए तो साइकिल की दुकान वाला साइकिल के टायर में पंप से हवा भर रहा है एक गुब्बारे वाले गुब्बारे बेचने जा रहे हैं गुब्बारे हवा में उड़ रहे हैं एक कुंजड़ी सब्जी बेचने वाली टोकरी में सब्जियों लेकर उन्हें बेचने जा रही है एक कुत्ता रास्ते में लेटा हुआ है दुकान के डंडे पर तोता बैठा है सड़क पर एक व्यक्ति बाइक पर बैठकर जा रहा है बाइक के पीछे एक रिक्शा जा रही है रिक्शे में एक यात्री बैठा है रिक्शे के पीछे दो कारे हैं, सड़क पर एक मोची अपने सामान के साथ बैठा है और शायद ग्राहक की राख देख रहा था प्रश्न ब प्रश्न क्रमांक एक दिए गए चित्र का आठ दस वाक्यों में वर्णन कीजिए तो टायर फटने पर टायर में हवा भरने वाला आदमी गिर पड़ा कुंजड़ी के सिर पर से टोकरी गिर गई और सब्जियां जमीन पर बिखर गई डंडे पर बैठा तोता उड़ने लगा बंधे हुए गुब्बारे छुटकर यहाँ वहां उड़ने लगे मोची का सामान इधर उधर बिखर गया लेटा हुआ कुत्ता उठकर भागने लगा कुंजड़ी की सब्जियां नीचे गिर गई है रिक्शा मोटरसाइकिल से टकरा गई है कुत्ता उठकर भाग गया है प्रश्न तरन चित्र का अवलोकन करके आठ दस वाक्यों में वर्णन कीजिए तो विद्यार्थी मित्रों आ एक्सीडेंट नो चित्र है बराबर थोड़ा पेज है तो आप अपने चित्र में एक बच्चे को खेलते हुए चोट लग गई है जिसको मलम पट्टी करते हुए दिखाई दे रहे हैं चित्र में एक बच्ची अपनी स्कूटी के साथ खड़ी है बच्चे को चोट लगने पर एम्बुलेंस आई हुई है एम्बुलेंस के पास एक आदमी खड़ा है दूर से एक महिला खिड़की से झांक रही है एक लड़का और एक लड़की बच्चे के पास बैठी है तमारी लिखी सको छो प्रश्न चार निम्नलिखित परिच्छेद पढ़कर नीचे दिए गए प्रश्न के उत्तर लिखिए प्रश्न 4 साचो जवाब हो मित्रों तुम्हें खरा निशान करवानी है पैराग्राफ पर थी विद्यार्थी जीवन में संबंधित है हंसने हसाने का समय है तो बस एक मात्र खरो ऑप्शन परिवार वाले स्नेही वर्षा से अबोध भाव है वाक्य में रेखांकित शब्द का अर्थ नहीं होता है ना समझ धृणा का विलोम शब्द स्नेह विद्यार्थी जीवन में क्या नहीं करना चाहिए मारपीट का बदला लेना मित्र शब्द का पर्यायवाची शब्द नहीं है अनुराग चार परिच्छेद के आधार पर निम्नलिखित प्रश्नों के उत्तर लिखिए विद्यार्थी जीवन में हमें क्या करना चाहिए तो विद्यार्थी जीवन में हमें परिच्छेद में प्रयुक्त योजक चिन्ह युक्त शब्द ढूंढकर लिखिए उदाहरण तरीके माता पिता हंसने हंसाने खेल खेल में, में, में। छेड़छाड़ लड़ने झगड़ने खाने पीने परिच्छेद में प्रयुक्त विशेषण शब्द ढूंढकर लिखिए प्यार स्नेह अबोध नये मस्ताना सारी समस्त सारा मीठी परिच्छेद को उचित शीर्षक लिखिए विद्यार्थी जीवन प्रश्न पांच सही शब्द के सामने खरु और गलत शब्द के सामने चौकड़ी की निशानी के लिए बराबर तो साइकिल रिक्शा सड़क गुब्बारा खंबा तोता झोपड़ा तो बाकी बजा सामने शो आ कुत्ता पेड़ कुंजड़ी मोची लाकड़ी खोटू विदान शुद्ध रूप से लिखिए आप कहा से आ रहे हैं आप कहा से आ रहे हैं आप मेरी ओर आ जाइए। आप मेरी ओर आ जाइए। लड़के खेल रहे हैं। लड़के खेल रहे हैं रहे हैं। कुंज दिन सब्जियां बेचती है कुंज दिन सब्जियों बेचती है રિક્ષા મેં દો આદમી બેઠે રિક્ષા મેં દો આદમી બેઠે હે તો વિદ્યાર્થી મિત્રો મેં કીધું તમને તમામ વસ્તુ જે છે સ્વાધ્યાય અભ્યાસ પરીક્ષાના અસાઇનમેન્ટ એકમ કસોટી આપણી જઈને ડાઉનલોડ કરી મેળવી શકો અથવા તો ત્રણ બાર ધોરણમાં વિડીયોમાં જઈને મેળવી શકશો અને અભ્યાસ તમે કરી શકશો બીજા વિષયોના વિડીયો પણ મેળવી શકશો તો ખાસ તમારા મિત્રો દોસ્તોને શેર કરો ચેનલમાં નવા આવે તો ચેનલ સબસ્ક્રાઈબ કરો અહીં સુધી રાખીએ અસ્તુ જય હિન્દ જય ભારત